माया निर्माण कह दिलिए चले अब। ठीक छै बाबा। इंद्रपुर आहो, चला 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 हो हनुमान, हई इंद्र हो भुवन हो। चला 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 हो हनुमान, इंद्र हो बाबा न हो। हई चला चला हनुमान। चला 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 हो हनुमान। हई चला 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 हो हनुमान। चला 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 हो हनुमान। हई इंद्रपुर भवन हो सिया राम बोलो, हरि नाम बोल, भगवान बोल। ए चलो पवन वीर। चलिए में भेलन हनुमान, इंद्र ते हो बाबा ना हो। चलिए में भेलन हनुमान, चलिए में भेलन हनुमान, इंद्र ते हो बाबा ना हो। सिया राम बोलो, हरि नाम बोल, भगवान हो नारायण हरे। जुमिए में गेले हो हनुमान, इंद्र ते हो बाबा ना हो। जुमिए में गेले ने हनुमान, जुमिए में गेले ने हनुमान, इंद्र ते हो बाबा न हो। सिया राम बोलो, हरि नाम बोल, भगवान हो नारा हे। भगवान ठाकुर जियो बेमन गोसा समाज बाबा एते सेवत पै धर्मराज बाबा के लीला देखियो। स्वामी से एक घंटा के सत्का कैलिए, जहिना ये धर्मराज बाबा के मंदिर घुसलिए, मंदिर के बार लाग गेले, सूर्य उद भए गेले। आब स्वामी हेतै कि नहीं हेतै? सत से असत हमर भए गेलै। सिन तऽ एक काम करै छी, जो पोपियो में रहबै, सासू माँ गजन करते। जाइ छियै, देखबै स्वामी हेतै तऽ हेतै, नहीं तऽ पोपी के सीमान पर ईट माटि से कपार फोड़ के मरि जेबै, लेकिन पोपी के नहीं एबै। ए हो मनमा गोसाई बाबा, ठाकुर जी हो। आए आए अतया जुए के दिन हम जाइबै। सामर बाबा जाइबै, स्वामी के उदे सजैया। आ आ आ ए हो आजुर के दिन जइबै। स्वामी के उद्देश्य देखे छी कि स्वामी करात अंधेरी में, रात अंधेरी में स्वामी के बाघ सिंह सियार खा गए कि स्वामी छोड़ के कलली चल गेल। बबनमा ठाकुर जी, एहो जगला हो हो देखाबैले, एहो जगला हो हो देखाबैले, बबनमा जइबै हो टोपी रहैया। ठाकुर जी, आय पोपी के सीमान पर चाहे ईट मट से कपार फोड़ के मर जेब या नदी में झोंप देब, लेकिन पोपी नगर के केना मुंह दिखावे ले बेमनमा जेब। आय पोपी की सीमान पर रात अंधेरी में हवा तूफान चलइए, बादल गरजइए, पोपी की सीमान पर प्राण के तेज देवे। भगवान हो, आगे माँ आता जी, आगे आजू के राती नाम आ गई, ए गट्टा जबई हो मैं पाला अनमार, ए गप्पी के सिमन में, ए गे माँ आता जी, गौरव जाल बजा। आगे माँ गौरव माइया आगे आगे माँ आइयो। आगे आजू के राती नाम आ गई। आ गई तेजा बैगे परा आलमा। तेजा बेल करब एगे माँ आई। आगे माँ माइयो। आगे के ना के जरा आगे के आगे दुनिया सत्रा आरम के आबरा देव तेरा कोई देव माइयो। के छियै मुसाफिर बाबू? तू के छियै ई जंगल में? तू इतना रात के तू रोदन कर रहल छ? अहाँ के छियै हमरा पूछे वाला? हम तो एक राही मुसाफिर छियै। इसका आवाज कम कीजिए भैया। हम एक मुसाफिर छियै, ए रास्ता से जा रहिए, तोहर बिलाप सुन के हम ए जंगल एलिए। तोरा कोन विपद पड़लै, जंगल में तू रोदन कर रहल छ? हेलो हेलो जी। बाबा, ए संसार में विपत्ति पड़ले हमरा कांते के महात्मा बाबा। देखा, ए जंगल में रोदन नहीं करी, चल जा तू अपन घर। ई अंधेरा रात छियै, जंगल छियै, जंगल में जानवर बहुत रहे छै। अगर तू ए जंगल में रोदन करबा, तोरा नोच के खा जेतऽ। हम तऽ चाहै छियै महात्मा बाबा कि हमरा कोनो बाघ सिंह सियार भोजन काली। ऐ संसार में रहना बेकार छै हमरा सन स्त्री के बाबा। ए भागी। हेलो। देखा, कते कते जानवर एहि जंगल में बोल रहल छै। हेलो हेलो। महात्मा बाबा। बोलो। ऐ जंगल में की बोल रहल छै बाबा? देख लो, कुत्ता, बाघ, हाथी, जानवर जितना छै सब बोल रहल छै जंगल में। देखो, कितना ई बाघ के आवाज छियै। अगर तू एहि जंगल से ले जेबह, तोरा नोच के खा जेतऽ। तू किया एहि जंगल में तू रोदन करै छौ? महात्मा बाबा, ऐ संसार में हमरा अब कुछ नहीं बचले बाबा। हे हो महात्मा बाबा हो। हाँ, बोलो। ऐ संसार नहीं नहीं सकलै कि हमरा दुआर पर बाबा कालिदास अयलै। तऽ की करबै बाबा? हे आदेश हो फरमाबू। पवन वीर। हाँ बाबा। हे हो पवन वीर, ओकरा दुआर पर गेल रहै, ढेपा मार के। झांगुर कुत्ता हुलाय के दुआर से भगाई देलकै रहे। ओ तऽ बाबा ओकर गलती रहे ना। गलती के स्वीकार जब तक ओकरा नहीं करबै पवन वीर, तब तक ओकरा छोड़ने नहीं छै। आब की करबै बाबा, फरमाबू ने। हे हो पवन वीर। हाँ बाबा। आ देख लहा धर्म के गहबर छियै, आइ धर्म के गहबर में ककरो घुसै लए नहीं देने छै। आ घुस जेते तब? हे हो पवन वीर। हाँ बाबा। अगर धर्म के गहबर में घुस जेता, अपन सत विनाश भए जेता। मने बाबा धर्म के गहबर में घुस जेते तऽ माया के रचना निर्माण कए देबै। हाँ। जब तक सूरज डूबते न तब तक घरे रहते। हे हो पवन वीर, आइ धर्म के गहबर में माया निर्माण कए दहो, ताकि सती अबला धर्म के गहबर नहीं घुस सकैया। बाबा अपने जे जे कहबै सब हेतै। जल्दी कर पवन वीर। आहो माया के रचना पवन वीर रचबै हो धर्म के गाहे होई गान। हो भूरिये बाला जइतै, हे हो पवन वीर भूरिये बाला जइतै, हे पवन वीर जइतै के मुनियो बान हे हैया। और आइए आप हैं श्रवण कुमार, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए के पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। हे हो पवन वीर। हाँ बाबा। माया निर्माण क्या दलियै धर्म के अरे सुनियो ना बाबा। हे।